बुढ़वा ना हमन के प्यार के दुश्मन बन गइल बाटे। तो बहुत ज्यादा का करे मन तो करला के बको का करी थी बुढ़वा के। हमरा लगे उपाय बा। उपाय? हां का? आई उपाय वाला कार तू ही कह सकेलू। हम कह सकेनी? हां का बताओ। समझ में आइल? कल हमने के डन कर दिया। चल के चला। खरी 25 किलो आ कुटी ई गैया खाली खाती है माल। हेलो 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 जानू। अरे माई हमरा के कर लो का और नहीं तका। अरे माई हम सपना नहीं खिन देखत ना हकीकत है चीटी काट के देखी दुखाता। अरे माई हम अपनों के काट के देखत नहीं। तू साचो के हऊ जानू कहलू ह? हाँ हाँ जानू। हाँ जानू जान तरू माने हम तो माने बुझाता कि माने हमरा का हो गइल। काहे का भाई? हमरा तू जानू कहते तू तो जानू तो हम शुरू से कहती पर का करी हौ बनरा बना पीछे पड़ल बा। अरे साला उ कुकुर ह साला ओकरा चक्कर मत हम ओकर मुंह देखत नहीं नु की देखल चाहेला बे हमरा त आग लाग जाता चला तो हमरो लग जाला। तो तू फिर काहे मिललू ओकरा से? तो ओकरे सामने का करी ओकरे सामने नहीं वक्त लगे आ सकेनी। हमरा देख हमरा लगे जौन बाटे 25 बीघा खेत बाटे हैं उ खवारी बाटे बंसवारी बाटे हमरा लगे 8 गो गाय भैंस कुल बा एगो कोना खाली तारा पर खाली दे देवनु त राजा हो जीबू। ओ साला बड़े रखे लगे का बाटे तो लिख दी ना 2-4 कट्ठा हमरे नामे। तो हमरा पर ध्यान देबू तब नु एकदम ध्यान दे। काली 11 बजे काली 11 बजे कहीं मिलल जाओ। हाँ हाँ वही वही बसवड़िया के पीछे बा ओकरा पीछे जौन हो बाटे। हाँ हाँ सही सही सुन ना तो कल कब बजे? 11 बजे कान में ने आओ के सुनत होई क्यों दिखाई तो नहीं दे। 11 बजे। हाँ 11 बजे ठीक ठीक हमारे बे। हाँ ठीक हम इंतजार करब जाओ। अरे जान सपना नहीं देखत रे। अरे साला सच हे भगवान ऊपर पड़ो साले 25 किलो है 20 किलो बाग साला। हे भगवान जातनी एकदम फर्स्ट क्लास रेडी हो के काल के तैयारी में। भगवान भगवान कहत नहीं बूढ़ऊ के कि माटी लिया द चूल्हा बना द कि हम सब धान उसीन दी हैं मगर बूढ़ऊ के तक कान में एकदम लागत कि ठेपी धुस ले भाई सुनते नहीं खन हाथ ना लकड़ी बा सब सध जाई। गोला तन चाची खुश रहे बबुआ का कैसे आइल हो? काल चल का कुल करता हुई हो? अरे का कहिए बबुआ घर में के सब सामान बिखरल बड़ुए। हाँ दिखता तो कुछ नहीं खन सुनत दिन भर का दिन कहाँ गलिए में बिलात रहत रे। एगो बात सुनलू ह? ना ये बबुआ का है चाचा के रहन के कुछ ठीक नहीं खेलागत का कहत रह? हाउ गौवा के प्रियो भी है। हाँ वही के चक्कर चलते इनकर वही के पीछे कई दिन से बना कर हम अपनी आंखी से ना देख लेते तो हम विश्वास ना करते। हाँ प्रियवा के संगे? हाँ हे बूढ़ऊ? हाँ हो अहिए आ तक नहीं के विश्वास ना तो कल 11 बजे वही के घरवा के पीछे तू चल जइह कल 11 बजे। ना ये बबुआ हमारा तहरा पर विश्वास बा। ई बूढ़वा एकदम कुकुर हो गइल बा। ई ना सुधरी अरे हम तो बबुआ जानत रह खाली अपन लइकन के मुंह देख के बूढ़वा के संगे जिंदगी गुजारत रही ना तो हम का कही। अरे हमारा बहुत बड़ अरमान रहे। ठीक है चाची तुम चल तनी कल 11 बजे ओकर घर के पीछे ठीक बा। प्रणाम चाची। जा ई बुढ़वा हम अपन जिंदगी है जा काटो तनी गुजारा तनी आ ई बुढ़ाऊ जाके आ लड़किन संगे अपन रंगरेली मनावतन लागत कि हमरो ओकरा संगे भागही के पड़ी। इनकर हम बहुत देखत तनी हम इनका के ना बुखार छोड़े नहीं तो कहियन का कहत रहे। हाँ भे भगवान 11 तो बज गई पता ना अभी ले कहाँ बिया लौकत नहीं के कहीं। अच्छा मान ली रास्ते बेरा है कोई न आवते हुई अरे बड़ा बच बचा के आओ हो बनारस से बच के आओ भाई सार के मुंह देख ले बंदर राम के तो मन करे लेकिन लपड़ से मार दी फैट से लेकिन जाए दो अब कोनो दिक्कत नहीं खे।
आवती हमरा लगे आ गई भी अब उनका सारे के बुझाई मेरे सपनों की रानी कब आएगी अरे अरे वो बड़ा कैसन- टाइम से आ गइल बानी आय? टाइम से। तहरे देर हो गई हाँ तनी। हमरा ही बुझाइल है कि हो बानरा के चक्कर में तो कहीं ना चल गई हाँ ये से तो बच बचा के आवतनी क्यों देखे ना। ओ हरामजादा के तो हम मुंह ना देखे के चाहिए काहे ओकर नाम लेता हैं? ओकर नाम छोड़। ओकर नाम छोड़ जतरा खराब हो जाई तब हैं? का? हाँ। लिखता हूँ खत खून से वाह। स्याही ना समझना वाह हैं रहता हूँ तेरे याद में हाँ। जिंदा ना समझना जिंदा ना समझना। हम ओकर बाद वाला ना आवेला हमरो ना वाला छोड़ी वो सब बात और सब कही। सब ठीक बा तू ये जे बारू नु हाँ। हमरा तो मन बुझा कि माने खुशी के बाढ़ आ गइल हमरा जीवन में हाँ। खुशी के बाढ़ गंगा जी में बाढ़ ना आवेला देरी कोने बात के बा आई। अरे वाह अरे माय क्या के खींचत अरे भैया अरे का होखत हिया ए ना ए कहाँ कुछ होता हम तो खाली इनका कहनी है कि पढ़े लिखे पर ध्यान दो हाँ तोरे रानी हई तोरा आव केहू ना मिलल है हमारे भतार मिलल है। अरे हमरा काहे दोस्त तलू तुम्हारी भतार हमरा के 5000 रुपया दिला मिले खाती आई अपने भतारे के संहर जा। हम का 5000 डाल बनिया झूठ बोल के गलिया तू झूठ बोलती है किरिया खा जाता है किरिया हमार क्रिया अरे माई तू आज तक बुढ़ाऊ हाँ, हाँ। हमरा के 2 रुपया नहीं खो देले ना। हम एक पता बिंदी लियन परसों 5 रुपया देले रही कि ना ईमान से बोली है 5 रुपया ईमान से हाँ हमरा के तू 5 रुपया देले रहो हाँ। हम तो हर मेहरारू होई हाँ। हम प्राइवेट माल लिया बता 5000 में तो ओकर नाम प्राइवेट था ओकर नाम प्राइवेट था तोहर घरे चल हम तो चल अरे अरे भाई रे भाई अरे बाप रे बाप